ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रईपुर म जनदर्शन कार्यक्रम म आए लोगन ल राष्ट्रीय ध्वज तिरंगा बांट के हर घर तिरंगा अभियान के करिन शुरुआत। राज्यपाल ह मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक संघरा बड़का अधिकारी मन के बइठका लीन। अनुसूचित जनजाति अउ नक्सल क्षेत्र के लोगन ला सरकारी योजना के फायदा देवाय बर किहिन। अउ प्रदेश म काली विश्व आदिवासी दिवस के मौका म होही कतकोन कार्यक्रम। राज्यपाल, मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष ह दीन शुभकामना। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर के अपन निवास कार्यालय म राखे गे जनदर्शन कार्यक्रम म आए लोगन ला राष्ट्रीय ध्वज तिरंगा बांट के हर घर तिरंगा अभियान के शुरुआत करिन। आजादी के अमृत महोत्सव म 9 ले 15 अगस्त तक स्वतंत्रता सप्ताह मनाए जाही। ये दौरान हर घर तिरंगा कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेमा सब्बो नागरिक मन ला राष्ट्रीय ध्वज ला अपन घर म फहराए बर प्रेरित करे जाही अउ राज्य ले जिला स्तर तक तिरंगा यात्रा, तिरंगा रैली, तिरंगा दौड़ अउ मैराथन जइसन कतकोन कार्यक्रम कराए जाही। ये दौरान तिरंगा प्रतिज्ञा घलो ले जाही। कार्यक्रम म शामिल होवइया लोगन ला तिरंगा संग सेल्फी ले बर घलो प्रोत्साहित करे जाही। संगे संग स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ उंखर परिवार वाला मन ला स्थानीय कार्यक्रम म नेवता देके ओमन ला सम्मानित करे जाही। तिरंगा बर सम्मान प्रकट करे बर स्थानीय स्तर म बाइक, साइकिल अउ कार रैली निकाले जाही। संस्कृति विभाग डहार ले सबो जिला कलेक्टर मन ला स्वतंत्रता सप्ताह के दौरान हर घर तिरंगा कार्यक्रम के आयोजन के संबंध म निर्देश जारी करे बर केहे गे हवय। संगे संग ये कार्यक्रम म सार्वजनिक उपक्रम, स्व सहायता समूह अउ सामाजिक संगठन के भागीदारी सुनिश्चित करे के घलो निर्देश दे गे हवय। रईपुर के मुख्यमंत्री निवास कार्यालय म राखे गे जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज लोगन के समस्या सुनिन। ये मौका म मुख्यमंत्री ह श्रम विभाग के आने-आने योजना म 6000 ले जादा श्रमिक परिवार मन ला 11 करोड़ 41 लाख रुपया के सहायता राशि के वितरण के शुरुआत 12 झन हितग्राही मन ला सहायता राशि दे के करिन। जनदर्शन कार्यक्रम म रायपुर जिला के ग्राम पंचायत परसुलीडीह के सरपंच के आग्रह म मुख्यमंत्री ह स्कूल भवन म मध्यान्ह भोजन बनाए बर शेड निर्माण के निर्देश दीन। उहें, श्री साय ह बलौदाबाजार जिला के डुंगरिया गांव के किसान मन के केमिकल प्लांट के सेती फसल खराब होए के शिकायत म अधिकारी मन ला कार्रवाई के निर्देश दीन। अइसने बालोद निवासी बोधन लाल ह मुख्यमंत्री ले भू अर्जन के मुआवजा राशि के मांग करिन। एमा मुख्यमंत्री ह बालोद कलेक्टर ल कार्रवाई के निर्देश दीन। कार्यक्रम म रईपुर निवासी रोशन साहू के बेटा के गंभीर बीमारी बर स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ल इलाज के बने व्यवस्था करे जाय बर किहिन। उहें, बालोद जिला के खपरी गांव के सरपंच जनक बाई के मांग म मुख्यमंत्री ह ईरागुड़ा ले पायला तक जर्जर रद्दा के मरम्मत के आश्वासन दीन। जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री ला रक्षाबंधन ले पहिली बहिनी मन ह राखी बांधिन। ए दौरान बिलासपुर के ऋषि अग्रवाल अउ बेमेतरा के सिद्धिका गोस्वामी ह अपन-अपन पिता के जगह म अनुकंपा नियुक्ति के आग्रह मुख्यमंत्री ले करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह रईपुर अउ जिला धमतरी के तीन झन दिव्यांग मन ला बैटरी ले चलइया ट्राईसिकल दीन। उहें, मुख्यमंत्री ले 37वां राष्ट्रीय खेल म मिनी गोल्फ म कांस्य पदक विजेता महासमुंद के चयन कुमारी अउ रईपुर के रंजीता खलखो ह घलो भेंट करिन। काली विश्व आदिवासी दिवस हे। ए मौका म काली रईपुर के महंत घासीदास संग्रहालय म तीन दिवसीय फोटो प्रदर्शनी लगाए जाही, जेखर मुख्य उद्देश्य छत्तीसगढ़ के जनजातीय संस्कृति के बारे म लोगन ला जागरूक करना अउ जनजातीय संस्कृति ला ओखर मूल रूप म बचा के राखे म सहयोग देना हे। 11 अगस्त तक चलइया ये कार्यक्रम के आयोजन संस्कृति विभाग डहार ले करे जाही। इही बीच, राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह विश्व आदिवासी दिवस के मौका म प्रदेश के लोगन ला शुभकामना दीन हे। अपन संदेश म राज्यपाल ह किहिन कि ये दिन ह विशेष रूप ले जनजातीय मन ला अपन संस्कृति, रीति-रिवाज, भाषा, मान्यता अउ विचार म गौरव करे के मौका देथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राज्यपाल रमन डेका ह आज राजभवन म मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा, महानिदेशक अरुण देव गौतम अउ दूसर बड़े अधिकारी मन संग बइठका करिन। ये दौरान ओमन ह राज्य म प्रशासन, कानून व्यवस्था, माओवाद प्रभावित आदिवासी क्षेत्र म केंद्र अउ राज्य शासन के योजना के क्रियान्वयन के स्थिति, आपदा प्रबंधन के तैयारी संघरा दूसर विषय के बारे म जानकारी लीन। ओमन किहिन कि जउन माओवादी मन आत्मसमर्पण करत हें, ओमन ला समाज के मुख्य धारा म लाए के उपाय करे जाए। संगे संग ये क्षेत्र के लोगन ला केंद्र अउ राज्य सरकार की योजना के फायदा देवाए जाए। बइठका म राज्यपाल ह मानव तस्करी ला रोके बर करे गे उपाय अउ नवा कानून ला लागू करे बर पुलिस डहार ले करे गे तैयारी के घलोक जानकारी लीन। बइठका म पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह राज्यपाल के आघू पुलिस विभाग के काम के बारे म एक ठन प्रेजेंटेशन दीन। उहें, राज्यपाल ह अनुसूचित क्षेत्र म विकास काम बर सीएसआर अउ जिला खनिज न्यास के राशि के खर्चा के जानकारी लीन। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह राज्य सरकार ले बिजली के कीमत म करे गे 8 प्रतिशत के बढ़ोतरी ला वापस लेके मांग करिन हे। आज रईपुर म पत्रकार मन ले चर्चा करत श्री बैज ह किहिन कि पाछू एक हफ्ता ले राज्य के इस्पात संयंत्र मन ह बंद हावय, जेखर सेती 2 लाख ले जादा मजदूर, ट्रांसपोर्टर अउ उद्योग ले जुड़े दूसर लोगन के आगू रोजी रोटी के संकट खड़े होगे हावय। श्री बैज ह किहिन कि प्रदेश भर म होवत गाय के मौत अउ खुल्ला घूमत मवेशी मन के सेती सड़क दुर्घटना एक ठन बड़े समस्या बन गे हवय, जेला लेके 16 अगस्त के कांग्रेस ह प्रदेश के सबो जिला ब्लॉक मुख्यालय म गौ सत्याग्रह करही। ओमन किहिन कि 14 अगस्त के कांग्रेस ह प्रदेश के सबो वार्ड अउ गांव मन म संविधान यात्रा निकालही। उहें, पार्टी ह नगरीय निकाय के अध्यक्ष मन के वित्तीय अधिकार के वापसी अउ विश्व आदिवासी दिवस म नवा आरक्षण विधेयक म हस्ताक्षर करे के मांग सरकार ले करे हे। छत्तीसगढ़ के दू झन आईपीएस अधिकारी रतनलाल डांगी अउ संतोष कुमार सिंह ला उंखर शोध प्रबंध म दुरूग के हेमचंद यादव विश्वविद्यालय म डॉक्टरेट के उपाधि दे हे। विश्वविद्यालय परिसर म राखे गे दीक्षांत समारोह म राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये अधिकारी मन ला डॉक्टरेट के उपाधि दीन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा पश्चिम झारखंड अउ ओखर तीर तखार म बने हे। उहें, एक ठन मानसून द्रोणिका गंगानगर ले बालासोर अउ पूर्व मध्य बंगाल के खाड़ी तक बने हे। एखर असर ले प्रदेश म काली कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म आकाशीय बिजली गिरे के घलोक आशंका हे। इही बीच, जांजगीर चांपा जिला म पाछू दू दिन ले होवत बरसा के सेती सिवनी बहराडीह गांव म जमड़ी नाला के जलस्तर बाढ़ गे हे। पुल ले 3 फीट तक ऊपर पानी बोहावत हे। एखर सेती गांव के संपर्क जिला मुख्यालय ले कट गे हवय। अब थोरकुन समाचार सार म। उच्च शिक्षा विभाग ह प्रदेश के महाविद्यालय अउ विश्वविद्यालय म प्रवेश के तिथि 31 जुलाई ले बढ़ा के 16 अगस्त तक कर दे हे। संबंध म उच्च शिक्षा विभाग ह आदेश जारी कर दे हे। बिलासपुर के मल्हार के पीएम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय म शैक्षणिक सत्र 2025-26 म कक्षा छठवीं म प्रवेश बर गौरेला पेंड्रा मरवाही जिला के विद्यार्थी मन ले 16 सितंबर तक ऑनलाइन आवेदन मंगाए गे हवय। एखर बर चयन परीक्षा 18 जनवरी के कराए जाही। कोरिया जिला के ग्राम पंचायत कैलाशपुर के सरपंच रूपवती चेरवा ला काम म लापरवाही बरते के मामला म दोषी पाए जाए म निलंबित कर दे गे हे। अउ बालोद जिला के पुरूर पुलिस ह एक ठन ट्रैक्टर ले 103 किलो गांजा जब्त करे हे। जब्त गांजा के कीमत लगभग 10,30,000 रुपया बताए गे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रईपुर म जनदर्शन कार्यक्रम म आए लोगन ला राष्ट्रीय ध्वज तिरंगा बांट के हर घर तिरंगा अभियान के करिन शुरुआत। राज्यपाल ह मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक संघरा बड़का अधिकारी मन के बैठका लीन। अनुसूचित जनजातीय अउ नक्सल क्षेत्र के लोगन ला सरकारी योजना के फायदा देवाए बर किहिन। अउ प्रदेश म काली विश्व आदिवासी दिवस के मौका म होही कतकोन कार्यक्रम। राज्यपाल, मुख्यमंत्री अउ विधानसभा अध्यक्ष ह दीन शुभकामना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।